हज़रत अबू वर्क़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु पाण फरमाइनि था त मां हज़रत अब्दुल्ला बिन अबी उफ़ा रज़ियल्लाहु ताला अन्हु खां ॿुधो त पाण फरमाइनि था त मदीने वारे साईं पाण फरमायो त जेको शख़्स कंहिं यतीम जे मथे ते शफ़क़त ऐं प्यार जो हथु रखंदो, मदीने वारा साईं पाण फरमाइनि था त अल्लाह ताला उन शख़्स जे हथ जे हेठों हर हिकु वार जे बदिले हिकु नेकी अल्लाह ताला अता फरमाए। सुभान अल्लाह। ऐं एतिरो न आहे, अञा मदीने वारा साईं पाण फरमाइनि था त उन शख़्स जे हथ जे हेठों जेको हर वार जे बदिरे अल्लाह ताला हिकु हिकु गुनाह माफ़ फरमाए छॾे। ऐं मदीने वारा साईं अॻिते फरमाइनि था उन शख़्स जे हथ जे हेठों जेतिरा वार ईंदा ओतिरो अल्लाह ताला हर हिकु वार जे बदिरे हिकु हिकु दर्जो अल्लाह ताला बुलंद फरमाए छॾे। सुभान अल्लाह। हे त सिर्फ़ु शफ़क़त जे ऐं प्यार जे हथ रखण जो नतीजो आहे। त ॿुधायो जेको यतीम जो ख़्यालु करे, उनजी परवरिश करे, उन्हनि खे सीने सां लाहे त उन शख़्स जे लाइ छा मक़ाम। अल्लाह मुंहिंजा अदा यतीमनि सां प्यारु कयो, उन्हनि जी बांह ॿेली थियो, उन्हनि खे हर दुख सुख में उन्हनि सां साथ ॾियो, अल्लाह ताला तव्हांखे नवाज़े छॾे।